कैमरामैन, जल्दी फोकस करो। जे कोई शक नहीं आ, चेक नहीं, बीबा जट दिया चले। त हे संगवारी मन, राम राम, जय जोहार। त संगवारी हो, आज हमन जाने वाला हन बम्हनीडीह के बलगड़ी मेला बोल बम। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग मा, और एकदम मस्त तबाही ब्लॉग ला बनाना चाहत हूँ, और एकदम कि एकदम रिएक्शन, फुल रिएक्शन हे। त आगे चल के आप बने रहिहा ब्लॉग मा, त देखा ब्लॉग ला ध्यान से। A few moments later. संगवारी हो, गाड़ी के तेल सिरा गे, सब कोई खड़े हे। पैसा सही से धरे कि नहीं धरे? अरे, ये फोन पे, फोन पे, हाँ, फोन पे मार दो, चला ठीक है। त संगवारी हो, अभी हम तेल सेल भरा देना, दे देखा तो नान बूढ़ी दा, दा। 1 रुपया धरे हन, तेल डलाही गा भैया, बतावा। नहीं डलाही तो भाई के भैया, हाँ, नहीं जान नहीं, बलगड़ी है। दुकान वाला 1 रुपया के तेल थोड़ी डालही यार। त संगवारी हो, अपन हमन जात हन, ब्लॉग वीडियो बने रहिहा, देखत रहिहा। अभी मजा आएगा ना भिड़ू। बोल बम, बोल बम, बोल बम। त संगवारी हो, हमन पहुंच गे हन बम्हनीडीह के बोल बम। अब पूरा ट्रैक्टर में बोल बम। कैमरामैन, जल्दी फोकस करो। जे कोई शक नहीं आ, चेक नहीं। संगवारी हो, ट्रेन से ही लाइन लगे है, तो मैं तो देख के डर गई। तो संगवारी हो, जात हन बोल बम, बहुत आदमी जाने वाला है बोल बम, काफी मजा आने वाला है। और ये मत आते हैं और धीरे धीरे गाड़ी चालू करो। इतनी खुशी मुझे आज तक। हमारे गांव के शिशु मंदिर के गुरुजी नंदू सर जी कुछ बोलना चाहते हैं। सर, दो शब्द बोल दो कुछ। ये बड़ी अच्छी बात कही आप। आज लखाली में बोल बम के जा रहे हैं, तो आप सभी लोग जाइए भाई और शंकर भगवान को मनाइए और पूजा पाठ करते चलिए। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। तो संगवारी, मोला ऐसे लागत कि एको पन्नी मार दें का? हाँ। लेकिन थोड़ा कम हो गया गाड़ी का। एक जोर से जयकारा, बोल बम, बोल बम। त काफी मजा आने संगवारी हो, त आगे बने रहिहा ब्लॉग में, बने रहिहा। हर हर महादेव। त ब्लॉग में बने रहिहा संगवारी हो। 2000 years later. त संगवारी हो, काफी मजा आने वाला है बोल बम में। त ये का कहते हैं, हमारे गांव के, अब भारत के नौजवान मन अब पैदल यात्रा करबो कहत हे, 15 से 15 किलोमीटर के आसपास लगभग। त पूरा फॉर्म में है एकदम, त पूरा दौड़त हे, बहुत मेहनत करत हे, खाली गोड़ दौड़त हे, बहुत धूप हे, तेकर ले एक तो लाइक बनथे संगवारी हो। हाँ हो करण, ये का के रैली हो, मोर समझ नहीं आत, तू बता दो। माल मन के रैली है। माल मन के? ए, तू अच्छा कहत हो, बोल बम वाला रैली। बोल बम। बोल बम, आगू वाली झम झम, पीछू वाली झम झम। त संगवारी बने रहिहा ब्लॉग में। इसीलिए समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना? कैमरामैन, जल्दी फोकस करो। जे कोई शक नहीं आ, चेक नहीं, बीबा जट दिया चले। इतनी खुशी मुझे आज तक। संगवारी हो, ट्रेन सही, रेलगाड़ी सही, हमें पूरा बोल बम जात हे, उतना दूर रह, एकदम मजा आने वाला है, तो देखो रे यार। बोल बम, बोल बम। फुल खुश संगवारी हो, तो काफी मजा आने वाला है। पूरा लखाली के सब को यहाँ पे एकदम से। कैमरामैन, जल्दी फोकस करो। जे कोई शक नहीं आ, चेक नहीं। बोल बम। फुल एकदम नौ ठो ट्रैक्टर लगा है एकदम, तो बहुत आदमी पूरा लखाली भर के, कई हजार आदमी जाते। काफी मजा आने वाला है ब्लॉग में संगवारी हो, तो बने रहिहा, बहुत मजा आने वाला है। मेला में जाके रिएक्शन देने आने वाला है। और थोड़ी देर में हम नाचने वाला और थोड़ी देर में हम नाचने वाला है। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। संगवारी हो, बोल बम में काफी मजा आने वाला है। त ये दे भारत के नौजवान आर्मी में जाने वाला है। ते संगवारी हो, शपथ ले हे कि मैं बोल बम जहाँ त दौड़ा, जहाँ पूरा खाली गोड़ करके तेला भोमराव नीति पद दादा हमन तो ये दे जूता पहन के रेंगत हन, तभो हमन के फटा दे। त कुछ बोलना चाहत हे सर? जय हिंद। जय हिंद। जय हिंद। बोल बम। बोल बम। त संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग में। झाम झाम। झाम झाम। रुको जरा, सबर करो। त मैं सोचों कि पानी गिरा है, पानी गिरा है। कैमरामैन जल्दी फोकस करो। ਜੇ ਕੋਈ ਸ਼ੱਕ ਨਹੀਂ ਆ। त संगवारी हो, फुल मजा आने वाला बोल बम मा। बोला के टेंट राती मार पीट देबो। होशियारी मत मार, कैसे रे करण? Yes sir. हमर बादशाह में बैठा, कैमरा देखाओ, चमकाओ तो कैसे कहत हो? कोन आस रे? संगवारी हो, हमन जात हन बड़गड़ी, बोल बम से पहुंचने वाला हन। त ये तो भैया ए, लो भाई, आर्मी भाई। आर्मी भाई। त संगवारी हो, मोला लगथे कि शपथ ले कि मैं आर्मी में ट्रेनिंग में लग जाऊं तो शंकर भगवान ह मोला आर्मी में लगा दो सीधा। अभी AK-47 में 36 गोली उतारो एक बंदा के, हम जैसे फ्री फायर में कस्टम में मारता है ना संगवारी हो। तो उसने आदमी ला मारना था। का उसने, का बने रहे ब्लॉग में। ओकर लिए, पाकिस्तान ला मारही तो वो कर लिए तो एक लाइक बनथे संगवारी हो। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। थोड़ी देर में हम नाचने वाला और थोड़ी देर में हम नाचने वाला हन। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे बाबा! Sorry, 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 sorry. क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है। अरे सर। कैमरामैन जल्दी फोकस करो। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। त संगवारी हो, बोल बम पहुंच गए हैं, मतलब बड़गड़ी हमन पहुंच गए हैं और थोड़ा सा दूर बचे हैं, तो काफी मजा आथे, फुल डांस के, फुल मस्ती। आप मन वीडियो जल्दी जल्दी लाइक सब्सक्राइब करा। पूरा पब्लिक मन जात हे। कैमरामैन जल्दी फोकस करो। ਜੇ ਕੋਈ ਸ਼ੱਕ ਨਹੀਂ ਆ, ਕਰੀ ਚੈੱਕ ਨਹੀਂ, ਬੀਬਾ ਜੱਟ ਦੀ ਆ। हमन पहुंच गए बड़गड़ी के बोल बम और काफी मजा, लेकिन गर्मी में पूरा हालत बेंड हो गए है। लाइक करा। संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग में। मैं का सोचत रहे कि काश पानी गिर देतिस, त सब टूरिन के मेकअप ह पूरा झर जातिस। मतलब अभी में कुछ आया नहीं बड़गड़ी, मतलब पूरा खाली है। तो अगले सोमवार को, ये तो क्या बोलता है, सातवें सोमवार है, मतलब 8 सोमवार को पूरा भीड़ रहेगा। उस दिन भी आऊँगा तो दूसरा ब्लॉग रहेगा मेरा। और मतलब पूजा करने के लिए वहाँ पास गए हैं। और संगवारी हो, मतलब फुल मस्ती का एकदम से। त बने रहिहा ब्लॉग में, थोड़ा थोड़ा कॉमेडी करा दो। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? त हे संगवारी हो, ये दे मोर पूरा बिग फैन मन खड़े हे। बोल बम। फुल चिल्लात हे एकदम, मतलब कि मन खाए नहीं कुछ। बोल बम। मन पतरी तीरथ तेन तो कहाँ। संगवारी हो, देखा तो टुरी मन कैसे गप्पत गप्पत झाड़त हे। ओ दे, ओ दे, ओ दे। यार बुलात रे। नहीं जाऊँ मैं यहाँ। जा ना रे, बुला, तोर सेटिंग होही त। कैसे रे? ये सेटिंग होय कि नहीं बता रे। हाँ, हाँ भाई। ये ओकरे में मेरा बोल रहा हूँ, समझा था, समझा था संगवारी, साला टकला भारी बेईमान हे। संगवारी हो, मोर ब्लॉग कंप्लीट हो गए हे। कंप्लीट हो गए भैया। हाँ, तो सब्सक्राइब कर देवा। हाँ। और मसक देवा लाइक ला। अच्छा। लेवा संगवारी हो, बने रिहा, मस्त सपोर्ट करा। लाइको करिया जाए।